अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इल्म का बयान। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि एक रोज़ मूसा अलैहिस्सलाम ने खड़े होकर बनी इसराइल में खुतबा दिया तो आपसे पूछा गया कि लोगों में सबसे ज़्यादा साहिबे इल्म कौन है, तो उन्होंने फरमाया कि मैं हूँ। इस वजह से अल्लाह का गुस्सा उन पर हुआ कि उन्होंने इल्म को खुदा के हवाले क्यों नहीं किया। तब अल्लाह ने उनकी तरफ वही भेजी कि मेरे बंदों में से एक बंदा दरियाओं के संगम पर है जहाँ फारस और रोम के समंदर मिलते हैं, वो तुझसे ज़्यादा आलिम है। मूसा अलैहिस्सलाम ने कहा, ऐ परवरदिगार, मेरी उनसे मुलाकात कैसे होगी। हुक्म हुआ कि एक मछली जंबील में रख लो, फिर जहाँ तुम इस मछली को गुम कर दोगे तो वो बंदा तुम्हें वहीं मिलेगा। तब मूसा अलैहिस्सलाम चले और साथ में अपने खादिम को भी ले गए और उन्होंने जंबील में मछली रख ली। जब एक पत्थर के पास पहुँचे, दोनों अपने सर उस पर रखकर सो गए और मछली जंबील से निकलकर दरिया में अपनी राह बनाती हुई चली गई। और ये बात मूसा अलैहिस्सलाम और उनके साथी के लिए बेहद ताज्जुब की थी। फिर दोनों बाकी रात और दिन में जितना वक्त बाकी था चलते रहे। जब सुबह हुई तो मूसा अलैहिस्सलाम ने खादिम से कहा, हमारा खाना लाओ, इस सफ़र में हमने काफ़ी तकलीफ़ उठाई है। और मूसा अलैहिस्सलाम बिल्कुल थके नहीं थे, मगर जब उस जगह से आगे निकल गए जहाँ तक जाने का हुक्म मिला था, तब उनके खादिम ने कहा, क्या आपने देखा था कि जब हम सफरा के पास ठहरे थे तो मैं मछली का जिक्र भूल गया। बकूले बाज सफरा के नीचे आबे हयात था, वो इस मछली पर पड़ा और वो जिंदा होकर बाकुदरत इलाही दरिया में चल दी। ये सुनकर मूसा अलैहिस्सलाम बोले कि यही वो जगह है जिसकी हमें तलाश थी। तो वो पिछले पांव वापस हो गए। जब पत्थर तक पहुँचे तो देखा कि एक शख्स कपड़ा ओढ़े हुए मौजूद है। मूसा अलैहिस्सलाम ने उन्हें सलाम किया। खिज़र अलैहिस्सलाम ने कहा, तुम्हारी सरजमीन में सलाम कहाँ। फिर मूसा अलैहिस्सलाम ने कहा, मैं मूसा हूँ। खिज़र अलैहिस्सलाम बोले, बनी इसराइल के मूसा। उन्होंने कहा, हाँ। फिर कहा, क्या मैं आपके साथ चल सकता हूँ ताकि आप मुझे हिदायत की वो बातें बताएं कि अल्लाह ने ख़ास आप ही को सिखाई हैं। खिज़र अलैहिस्सलाम बोले, तुम मेरे साथ सब्र नहीं कर सकोगे। ऐ मूसा, मुझे अल्लाह ने ऐसा इल्म दिया है जिसे तुम नहीं जानते, और तुमको जो इल्म दिया है वो मैं नहीं जानता। इस पर मूसा अलैहिस्सलाम ने कहा, खुदा ने चाहा तो आप मुझे साबिर पाओगे, यानी सब्र करने वाला, और मैं किसी बात में आपकी नाफरमानी नहीं करूँगा। फिर दोनों दरिया के किनारे पैदल पैदल चले। उनके पास कोई कश्ती नहीं थी। फिर एक कश्ती उनके सामने से गुजरी तो कश्ती वालों से कहा, हमें बिठा लो। खिज़र अलैहिस्सलाम को उन्होंने पहचान लिया और बग़ैर किराए के सवार कर लिया। इतने में एक चिड़िया आई और कश्ती के किनारे पर बैठ गई। फिर समंदर में उसने एक या दो चोंच मारी। इसे देखकर खिज़र अलैहिस्सलाम बोले, ऐ मूसा, मेरे और तुम्हारे इल्म ने अल्लाह के इल्म में से इतना ही कम किया है जितना इस चिड़िया ने समंदर के पानी से।
پھر خضر علیہ السلام نے کشتی کے تختوں میں سے ایک تختہ نکال ڈالا تو اس پہ موسیٰ علیہ السلام نے کہا کہ ان لوگوں نے تو ہمیں کرائے کے بغیر مفت میں سوار کیا اور آپ نے ان کی کشتی کی لکڑی کو اکھاڑ ڈالا تاکہ یہ سب ڈوب جائیں۔ خضر علیہ السلام بولے کہ کیا میں نے نہیں کہا تھا کہ تم میرے ساتھ صبر نہیں کر سکو گے؟ تو اس پر موسیٰ علیہ السلام نے جواب دیا کہ بھول پر میری گرفت نہ کریے۔ موسیٰ علیہ السلام نے بھول کر یہ پہلا اعتراض کیا تھا۔ پھر دونوں چلے۔ کشتی سے اتر کر ایک لڑکا بچوں کے ساتھ کھیل رہا تھا۔ خضر علیہ السلام نے اوپر سے اس کا سر پکڑ کر ہاتھ سے اسے الگ کر دیا۔ موسیٰ علیہ السلام بولے کہ کیا آپ نے ایک بے گناہ بچے کو بغیر کسی جانی حق کے مار ڈالا؟ اب تو غضب ہو گیا۔ خضر علیہ السلام بولے کہ میں نے تم سے نہیں کہا تھا کہ تم میرے ساتھ صبر نہیں کر پاؤ گے؟ پھر دونوں آگے چلتے رہے حتیٰ کہ ایک گاؤں والوں کے پاس آئے۔ ان سے کچھ کھانا لینا چاہا پر انہوں نے کھانا کھلانے سے انکار کر دیا۔ انہوں نے وہیں دیکھا کہ ایک دیوار اسی گاؤں میں گرنے کے قریب تھی۔ خضر علیہ السلام نے اپنے ہاتھ کے اشارے سے اسے سیدھا کر دیا۔ پھر موسیٰ علیہ السلام بول اٹھے کہ اگر آپ چاہتے تو گاؤں والوں سے اس کام کی مزدوری بھی لے سکتے تھے۔ خضر علیہ السلام نے کہا بس اب ہم اور تم میں جدائی کا وقت آ گیا ہے۔ جناب محبوب کبریا صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ اللہ موسیٰ علیہ السلام پر رحم کرے۔ ہماری تمنا تھی کہ موسیٰ علیہ السلام کچھ دیر اور صبر کرتے تو مزید واقعات ان دونوں کے بیان کیے جاتے اور ہمارے سامنے روشنی میں آتے، مگر موسیٰ علیہ السلام کی عجلت نے اس علم کے سلسلے کو جلد ہی ختم کر دیا۔ آپ لوگوں کو اگر ہماری ویڈیوز اچھی لگتی ہے تو آپ ہمارے چینل کو لائک کریں، سبسکرائب کریں اور زیادہ سے زیادہ شیئر کریں۔ اور اگر کوئی بھی سوالات آپ کے ذہن میں ہیں تو آپ کمنٹ ضرور کریں۔ انشاءاللہ قرآن اور حدیث سے روبرو آپ کو جواب ضرور دیا جائے گا۔ اللہ تعالیٰ آپ لوگوں کے علم میں اضافہ کریں۔ اپنا خیال رکھیے، ہمیں بھی دعاؤں میں یاد رکھیے۔ اللہ حافظ۔